सकल नियःमि पासापिन्त ज्वजलपा नापं लसकुस दु। छिकपिं सकसियां म्हं फु जुइ धइगु मनं तुना। थौंया सछि व न्हसकःगु नेवाः म्हिगःया छिकपिं सकसित लसकुस दु। सञ्चरबारपतिं फेसबुक, युट्युबय् अपलोड जुया वयाच्वंगु थ्व बिस्कंगु नेवाः म्हिगःया थौं सछि व न्हसकःगु ज्याझ्वः ज्वनाः थ्व शान्तरा शाक्यं छिपिं नाप खँ ब्याकेत वये धुन। नियःमि पासापिं, नेवाः भाषाय् 7 व 70त नं 7 धाइगुलिं 7 धाःगु ला 70 धाःगु ला धइगु गबलें गबलें ध्वामथुइ। गथे धाःसा थौंया नेवाः म्हिगः सछि व न्हय्कःगु धायेबलय् थौंतिनि नियःम्हय्सित 107 पटक धाःगु ला 170 पटक धाःगु ला धइगु ध्वाथुइ मखु। ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य शब्दकोशय् स्वयेबलय् थथे च्वयातल, 7, थुइत थुकथं च्वयातःगु दु, 7, 7, मेगु 70, 70। 7 व 70त नं 7 धाइगुलिं थन प्रयोगया लागि जक जूसां 70त 7 धयाबिया। खला, 7 आखलं 7 जूगु खः। अथे खःसा थुकी ध्यान वंकेत थौंया 170 पटकयागु नेवाः म्हिगःयात सछि व न्हसकःगु धयाबिया। थौं नेपाल संवत् 1144 गुंलाथ्वकः खष्ठी खः। अथे धइगु 2081 साल श्रावण महिनाया 26 गते सञ्चरबार। थौंया न्हि गुंलाया खुन्हु खः। गुंला वज्रयानतय् तःजिगु संस्कृति नाप स्वाःगु ला खः। थ्वयात लोकभाषाकथं धर्मकर्म याइगु ला धायेगु नं याः। गुंला छाय् अप्वः धर्मकर्म याइ धइगु बारे छपु बिस्कं हे च्वसु तयार जुइ फु। तर थन थनिंनिसें वइगु नागपञ्चमी तकया बारे छत्वाः खँ न्ह्यब्वये त्यना। वंगु सोमबारंनिसें गुंला न्ह्याये धुंकल। त्वाःतालय्, बाहाबालय्, द्यः दय्कलय् फल्चाय् तुतः ब्वनीगु ज्या नं न्ह्याये धुंकल। थथे कं सोमबार खुन्हु यलय् पञ्जरां नखः तःजिक न्यायेकी। थौंकन्हय् हे सिलतीर्थय् वनेत छेँय् नं पिहां वनी। थ्व बाहेक वइगु शुक्रबार खुन्हु लोक साहित्यविद् करुणाकर वैद्यया जन्मदिन खः। अथे जुयाः थौं करुणाकर वैद्यया बारे पतिहाकलं म्हसीका बीगु बिचाः यानागु दु। आःयात छपु राष्ट्रिय म्ये हाय्काः ज्याझ्वः न्ह्याके। थौंया राष्ट्रिय म्ये कथं राजभाइ जकःमिं स्वनिगःया गर्व यानाः च्वयातःगु म्ये हाय्के। थ्व म्ये लय् चिनातःम्ह हरिशरण साय्मि खः, हालातःम्ह मदनकृष्ण श्रेष्ठ खः। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कनेत्यना व हे छपु बाखं। बाज्या बज्या पिने पालय् झीगु देय् च्वजाः हं, बेसनमति बागमति कलकल न्ह्याः हं, चुक ननि भाः फुकं यचुपिचु धाः हं, स्वथाय्पतिं पुर्खा पिने हिचःति नस्वाः हं। देकू न्यंक अन्न सइगु ततःफाःगु बुँ हं, बुँया फुसय् चाकलिक वाउँसे च्वंगु गुँ हं। नखःचखः जात्रा वइ मन चंचं धाः हं, दुःख सियाः चःति हाय्काः नयेगु नसा साः हं। देगः फल्चा ल्वहं हिति कलाकृतिं जाः हं, झीगु भाषा संस्कृति हे झीगु थःगु ख्वाः हं। थथे धकाः म्ये हाय्के म्वाः, म्येगः जक ब्वनीबलय् हे मनय् थ्यू, मनय् दुने थ्यंक दुहां वं। म्येगः ब्वनीबलय् मन हे झःझः धाः थें थौंकन्हय् धाःसा स्वनिगःया अवस्था खनाः मन भःभः धाः। उबलय् बेसनमति बागमति कलकल न्ह्याइगु थासय् थौंकन्हय् छ्याकापतिं छ्यलय् जक मखु, मातं थ्यंक नं लः थाहां वः। थज्याःगु खँ न्यनीबलय् न्हापा लय्ताःगु मन आः ख्वय्ताः धाः थें जुइगु। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कनेत्यना व हे छपु बाखं। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कनेत्यना व हे छपु बाखं। जिमि बाज्यां कंगु बाखं। बाज्या बज्या पिने पालय् झीगु देय् च्वजाः हं। बाज्या बज्या पिने पालय् झीगु देय् च्वजाः हं। विष्णुमति बागमति कलकल न्ह्याः हं। विष्णुमति बागमति कलकल न्ह्याः हं। चुक ननि बाहाः फुकं यचुपिचु धाः हं। स्वथाय् पतिं पुर्खापिनि इज्जति नं स्वाहा। जिमि बाज्यां कंगु बाखं। दय्‌कू न्यंक अन सइगु ततःफागु बुँ हं। दय्‌कू न्यंक अन सइगु ततःफागु बुँ हं। बुँया फुसय् चाकलिकं वाउँसे च्वंगु बुँ हं। बुँया फुसय् चाकलिकं वाउँसे च्वंगु बुँ हं। नखःचखः जात्रा वइ मन चंचं धाः। दुःख सियाः चःति हाय्‌काः नयेगु नसा साः। जिमि बाज्यां कंगु बाखं। देगः फल्चा लुहुंहिति कलाकृतिं जाः। देगः फल्चा लुहुंहिति कलाकृतिं जाः। झीगु भाषा संस्कृति हे झीगु थःगु ख्वाः। झीगु भाषा संस्कृति हे झीगु थःगु ख्वाः। टिभी मरु, मोटर मरु, छुं हे मरु सानो। उगु इलय् दलु मतं देश झझ धाः। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं। न्यरे मस्त कने तिना व हे छपु बाखं। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं। न्यरे मस्त कने तिना व हे छपु बाखं। जिमि बाज्यां कंगु बाखं। न्यनादिल थौंया न्हापांगु देशया म्ये। म्ये न्यने धुंकाः वंगु 106 गुकः नेवाः म्येज्वः न्यनाः थीथी कथंया स्टिकर नापं खँग्वः च्वया हयादीपिं नां भने दक्वसिबय् न्हापां गीता खड्गी, रवि जोशी, रत्नमाया कुलु, माला श्रेष्ठ, कान्छाभाइ कोजु, राजवीर डंगोल, विजय के मानन्धर, किरण खड्गी नेवाः, सुनिल स्थापित, रमेश कपाली, राजु सिक्राकार, सुदय शिलाकार, दुवाल विजय, प्रेमराज शाक्य, श्याम मानन्धर, रामचन्द्र महर्जन व ब्रह्मदेव श्रेष्ठ। वंगु ज्याझ्वः मुक्कं 89म्हेसिनं सेयर यानादीगु दु। उकी मध्ये राकेश महर्जन, छत्रराज बज्राचार्य, जयप्रकाश शाक्य, राजवीर डंगोल, नरेश श्रेष्ठ, सानुछोरी शाक्य, राकेश महर्जन, जबिन राम श्रेष्ठ, रामबाबु श्रेष्ठ, राजभाइ शाक्य, आनन्दमोहन रञ्जित, सुदय शिलाकार, निनु श्रेष्ठ, तीर्थमान महर्जन, रमेश कपाली, किरण खड्गी नेवाः, किशोर तुसः, राम के साय्मि, श्रावण अमात्य, नरेश एम श्रेष्ठ, विजय राज भण्डारी, मदनमान राज भण्डारी, अमरबहादुर डंगोल व समीर शाही खः। थुकथंपिं मध्ये रमेश कपाली जुं चाहिँ 26 ग्रुपय्, राकेश महर्जन जुं 11 ग्रुपय्, मदनमान राज भण्डारी जुं निगू, अले किशोर तुसः जुं नं निगू लिया थथे समीर शाही जुं स्वंगू ग्रुपय् सेयर यानादीगुलिं छिकपिं सकसित यक्व यक्व भिन्तुना नापं सुभाय् देछायाच्वना। भिन्तुना व सुभाय् कालबिल धुंकाः आः अनिल सुवालजुया चाहिँ कमेन्ट ब्वनेगु या। ज्वजलपा शान्तराज, योगेशया बुरिंया भिन्तुना नापं लुमन्ति। योगेश व जि ज्वःलाः, जिपिं छिमेकी त्वाःयापिं, जि ब्वनीगु नं किलागलय् खः। वय्कलं दर्शन दासया म्ये छाय् खः हाला मदी। जिं वय्कःया निपु म्ये हालेगु ह्वःताः चूलाःगु दु। म्ये च्वमि धाःसा दुर्गालाल दाइयागु खः। थ्व म्ये बोल थथे हे खः, यःमां यःमां गय् दनि अथें थ्व देश। थ्व म्ये जुल चाहिँ दुर्गालाल मासां च्वयातःगु, अले चाहिँ दर्शन दासजुया लेखनी। थ्व चाहिँ अनिल सुवालजु छिं चाहिँ म्ये हाः धइगु खँ चाहिँ जिं मसिल ला, नकतिनि जक न्यना। तर छिकपिनि सगं धइगु पति छगू चाहिँ संस्था दु थें च्वं, गुकी चाहिँ नेवाः संगीतया बारे नं छुं छुं ज्या याः थें च्वं, खः ला मखु ला, जितः चाहिँ कन्फ्युज जुल। मखुसा मखु धकाः धयादिसँ, मखुसा क्षमा नं यानादिसँ। आः थ्व धुंकाः मदनमान राजभण्डारीजुया चाहिँ कमेन्ट वयाच्वंगु दु। तारेमां भगवान शरण, शान्तराजु, भवतु सब्ब मंगल। थौं नेपाल सम्बत 1144/9,2/13,14/6, अर्थात् नेपाल सम्बत 1144 दिल्लागा त्रयोदशी गधांमुगः चःह्रे। लुनागुनि खुन्हुया सकसित ज्वजलपा, भिंसुत नमस्कार। मदनमान राजभण्डारीजु, थ्व लुनागुनि धइगु चाहिँ अर्थ जिं थुइके मफुत हला। थुकिया बारे छकः भचा स्पष्ट यानादिसँ ज्यू। थौं छिं गायक योगेश वैद्य बारे कनादीगु खँत न्यने धयाः नुगः फुरुंग जुल। जितः यःपिं गायक मध्ये वय्कः नं छम्ह खः। न्हापा न्हापा मचाबलय् नापं ल्याय्म्बलय् नं नेपाली म्येत अप्वः न्यने मयः। हिन्दी फिल्मया म्ये जक न्यने यः। उकी नं मोहम्मद रफी, आशा भोसले, लता मंगेशकरपिनि म्ये धाल कि सिक्क यः। उबलय् प्रेम दाजु व योगेश वैद्यया म्ये न्यनेबलय् जितः रफीया सः थें च्वनीगु। अथे जूगुलिं वय्कःपिं निम्हय्सिगु म्ये यःगु खः। थौं छिं वय्कःया म्ये व वय्कःया बारे जक न्यंकादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय्। मेगु वालय् हानं नापलाये, थौंयात बाय् धकाः वय्कलं च्वयादिल। थथे हानं वय्कलं छगू मेगु छगू नं चाहिँ कमेन्ट यानादीगु दु। मेगु छगू नं धायेमाःगु खँ लुमनावल। व छु धाःसा छिं तिथिमिति च्वयादीबलय् आमया व ल्याखया 30 च्वयादिल। नवानादीबलय् धाःसा चतुर्दशी धयादिल। कन्हय् औंसी अथवा आमया जूगुलिं थौं चतुर्दशी मधासे चह्रे धायेमाःगु मखु ला? धाइ नापं दु, चह्रे नं औंसी मतू धाइ। अले 30 मच्वसे 15 हे जक च्वयेमाः थें च्वं, छाय्धाःसा औंसी धकाः 9,2, 9लय् च्वंगु 2 नं हे कने धुंकल नि। खँ ताःहाकः जुल, क्षमा यानाबिज्याहुँ नि धकाः चाहिँ नि मदनमान राजभण्डारीजुं चाहिँ नि कमेन्ट क्वचाय्कादिल। मदनमान राजभण्डारीजु, छिगु कमेन्ट ब्वनेबलय् ज्याझ्वलय् यक्व ध्यान बियादीगु सी दु। थ्व धइगु जिगु लागि लसताया खँ खः, जिगु मिनतयात ध्यान बियादीगुलिं। चह्रे धायेमाःथाय् मेकथं जूगुलिं क्षमा फ्वनाच्वना। मू खँ छु धाःसा कम्प्युटरय् ताउति स्वयाच्वने मफुगुलिं गुलि फत उलि याकनं कम्प्युटर स्वये म्वाय्केगु कुतः जुइगुलिं थथे द्वं वनीगु खः। मिखाया फुसा हे पात्र दु, अय्सां थथे जुइगु जुयाच्वन। छिगु दुग्यंगु कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। जयप्रकाश शाक्यजुया कमेन्ट न्ह्यःने वयाच्वंगु दु। ज्वजलपा शान्तराज दाजु, जितः अति यःगु थ्व नेवाः म्युजिकलय् झी तसकं लोकंह्वाःम्ह योगेश वैद्ययागु छतांबेस ज्याझ्वः न्यने दयाः तसकं लय्ताल। वय्कःया दक्व म्येत नुगलय् थ्यू, थौं न्हापा मन्यनीगु म्येत नं न्यने खन। वय्कःया सः मेम्ह नांजाःम्ह लोकंह्वाःम्ह गायक प्रेमध्वज प्रधान नाप छुं भचा ज्वः लाः, निम्हं गोल्डन भ्वाइस दुपिं खः। दुःखया खँ निम्हं मदये धुंकल। अथेसां वय्कःपिनिगु सः झीत त्वःतावंगु दु। जिं स्यू, न्यनाकथं योगेश वैद्य नेपालं बेल्जियमय् छात्रवृत्ति कयाः ब्वंचाःम्ह खः। शान्तराज दाजुं न्हूकथं थ्व छतांबेस ज्याझ्वः न्ह्याकाः न्यंका बिज्याःगुलिं छपिन्त यक्व यक्व सुभाय् देछायाच्वना। जय नेवाः ज्याझ्वः। जयप्रकाश शाक्य, कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। रमेश कपालीजुया कमेन्ट वयाच्वंगु दु। ज्वजलपा व अभिवादन सकल न्यनामिपिन्त। थौं नेवाः म्युजिकल ल्याः 169 ब्व थ्यना, थुकिया लागि प्रस्तुतकर्तायात सुभाय् बियाच्वना। थौं नेपाःया वरिष्ठ गायक योगेश वैद्यया मुक्कं म्ये हाय्कादिल। वय्कःया म्येया बारे झीपिं थें ज्याःपिन्सं टीका टिप्पणी यायेगु धइगु ट्युबलाइटया न्ह्यःने टर्च लाइटं क्यने थें जुइ धकाः चाहिँ नि रमेश कपालीजुं च्वयादीगु जुल। रमेश कपालीजु, ट्युबलाइटय् टर्च लाइटं क्यने थें जूसां या सूर्द्यःया न्ह्यःने मत बी थें जूसां थःगु मनया खँ धाये ध्या। थौंकन्हय् ट्युबलाइट स्वयाः नं थीगु टर्च लाइट वये धुंकूगु खँ नं ल्वःमंकादी मते खँ ला। नियमित नियमी राजवीर डंगोलजुं भिंसुत गुरुजु, नियमी सकसित भिंसुतया भिन्तुना धकाः च्वयादिल। छितः नं भिन्तुना दु, नापं सुभाय् नं देछायाच्वना। विजय के मानन्धरजुं ज्वजलपा शान्तराजजी च्वयादी थें तुं राम के साय्मिजुं ज्वजलपा शान्तराजजी, न्ह्याबलें शनिबार पतिकं न्यना, तसकं बांलाः छिगु ज्याझ्वः, सफलताया भिन्तुना, शुभकामना, तसकं बांलाः ज्याझ्वः, यक्व यक्व भिन्तुना धकाः राम के साय्मिजुं च्वयादीगु दु। राम के साय्मिजु, छिसं राम के साय्मि धकाः धाःसां नं छिगु पूवंगु नां रामकुमार साय्मि धकाः जिं बांलाक स्यू जुल। आः छिसं नं जितः म्हस्यू हे जुल। झी नाप मलाः नं यक्व हे दत ला। जिगु ज्याझ्वलय् गन तक लगे जू, छिगु म्ये छपु हे हाय्के मखन थें च्वं, छिगु नां द ल्वःमने धुंकल। अय्जूगुलिं नं छिगु म्ये दुथ्याके मफुत, थुकिया जितः चाहिँ नि क्षमा यानादिसँ ला। थौं छिगु नां खनाः छपु म्ये ज्वनागु दु छिगु हे। जिन्दगी क्या है, सीबलय् मरना है, ल्हातिइ ध्यबा छगः मदुसां बैंकं फ्वना है, न्यार्कय् छ्वय्ला झिर्कय् अय्ला पीना है, फिर भी हम हीरो से कम नहीं है, छेँय् नयेत दु कनि मुस्या है, फिर भी हमको लव करना है। न्ह्याइपुसे च्वंगु म्ये, ख्यालि म्ये, झी चाहिँ नि सापुरु वइन, अय्जूगुलिं नं थ्व ख्यालि म्ये नं सान्दर्भिक जू थें ताय्काः जिं ज्वना वया। थ्व म्ये च्वमि योगी विकासानन्द, संगीत तयाः हालातःम्ह रामकुमार साय्मि, अय् धइम्ह नकतिनि झीसं ब्वनाच्वना राम के साय्मि खः। रामकुमार साय्मि भाजु, नाप मलाःगु यक्व दत ला, ख्वाः लुमंसां नां ल्वःमने धुंकल। उखुन्हु फेसबुकय् छि धकाः कमेन्ट यानागु, जि रामकुमार मखु, जि रामकुमारया किजा श्यामकुमार धयाहल। ख्वाः ज्वःलाःगुलिं छि धकाः च्वनागु छिकपिनि किजा जुयाच्वन। ख्वाः ज्वःज्वःलाःगु स्वयेबलय् निम्ह ह्यः अथे धइगु जुम्लाय् थें च्वन। आः न्यनादिसँ पासा रामकुमार साय्मिया सलय् थ्व म्ये। जिंदगी क्या है, सीबले मरना है। जिंदगी क्या है, सीबले मरना है। ल्हातिइ ध्यबा छगः मदुसां जिंदगी क्या है, सिबले मरना है। खय्‌न्यतय्‌गु कने मुस्या है, फिर भी हमको यार लव करना है। खय्‌न्यतय्‌गु कने मुस्या है, फिर भी हमको यार लव करना है। जिंदगी क्या है, सिबले मरना है। मजिकु सोसा कंवकाली है, फिर भी my name is Bruce Lee बन्नु छ। मजिकु सोसा कंवकाली है, फिर भी my name is Bruce Lee बन्नु छ। जिंदगी क्या है, सिबले मरना है। राजनैतिक धइगु छुं हे मस्यूसां, फिर भी हमको यार नेता बन्नु छ। राजनैतिक धइगु छुं हे मस्यूसां, फिर भी हमको यार नेता बन्नु छ। जिंदगी क्या है, सिबले मरना है। जिंदगी क्या है, सिबले मरना है। लाति धिप्छ मर्सां बैंकक घूमना है। लाति धिप्छ मर्सां बैंकक घूमना है। जिंदगी क्या है, सिबले मरना है। जिंदगी क्या है, सिबले मरना है। लाति धिप्छ मर्सां बैंकक घूमना है। लाति धिप्छ मर्सां बैंकक घूमना है। जिंदगी क्या है, सिबले मरना है। रामकुमार साय्‌मिया म्ये धुंकाः आः हानं निगू स्वंगू कमेन्ट ल्यं वये ब्वने। निनु श्रेष्ठजुं भिं सुथ ज्वजलपा धकाः धयादीगु जुल। छितः नं ज्वजलपा दु। थथे हे आनन्द मोहन रञ्जितजुं तारेमाम शरण शान्तराजु भवतु सर्व मंगलम् धकाः चाहिँ वय्‌कलं च्वयादिल। जिगु नं तारेमाम दु। थथे हे प्रमोद अमात्यजुं अबलय् नतुलय् योगेश वैद्यजुं मिख तिसिनाः नेवाः म्ये हाःगु लुमना वल धकाः वय्‌कलं च्वयादीगु जुल। प्रमोद अमात्यजुं, योगेश वैद्य म्ये हालेगु स्टाइल हे चाहिँ नि, भचा आकाशय् थस्वयाः मिखा निगलं तिसिनाः म्ये हालेगु वय्‌कःया स्टाइल हे जुल। छिसं नतुलय् योगेश वैद्यजुं मिखा तिसिनाः म्ये हाःगु धाःगु चाहिँ धयादीगुलिं चाहिँ वय्‌कलं नतुलय् चाहिँ गुबलय् गन थाय् म्ये हालेगु जिं हे मस्यू का, जि नतुवामि जूसां नं ला। लुमंकादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय् दु। ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजु भिं सुथ निरन्तर रूपं न्ह्याना वइच्वंगु थ्व ज्याझ्वः नेवाः म्हिगः यक्वसिया उन्नतिया लागि छपिन्त यक्व यक्व सुभाय् धकाः चाहिँ वय्‌कलं धयादिल। जिगु नं छितः यक्व यक्व सुभाय् दु। अलका देवी मल्लजुं ज्वजलपा शान्तराजु वाःपतिकं बांबांलाःगु नेवाः म्ये न्यंकादीगुलिं छितः यक्व यक्व सुभाय् दु। अलका देवी मल्लजु छिकपिन्सं थथे न्यनादिल धकाः धाःसा जिं चाहिँ नि, बांबांलाःगु चाहिँ नि अझ चाहिँ नि म्ये हाय्‌केगु जिगु चाहिँ नि प्रयास जुइ। छिगु चाहिँ नि कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। प्रतिमा बज्राचार्यजुं ज्वजलपा दाइ धकाः धयादिल। प्रतिमा बज्राचार्य नं चाहिँ जिं ला म्हस्यूम्ह हे धायेमाल ला। छिगु म्ये नं जिं छकः निकः चुचे चंचंलय् च्वंगु म्ये हाय्‌कूगु दु। अके नं छिगु चाहिँ नि दक्व म्ये चाहिँ छिगु सः दु धकाः नं छिसं धयादिल ला। अन चाहिँ नि गुपति म्ये चाहिँ नि सुइ सुइ सः दु धकाः धाये मखु, पुचः म्ये त खः। छिसं कमेन्ट यानादीगुलिं जि लसता वल। खेमराज शाक्यजुं थुकथं कमेन्ट च्वयादीगु दु, ज्वजलपा शान्तराज भिं सुथ, योगेश वैद्यया जन्मदिनया लसताय् भिन्तुना। थथे सुमन महर्जनजुं कवय्‌चा वा पुसय् बाखं नं कनादिसँ धकाः वय्‌कलं च्वयादीगु दु। सुमन महर्जनजुं छिं धयादीगु थ्व कवय्‌चा वा पुसय् बाखं, जिं ला मन्यनानि थें च्वं, जिगु सफुती दु ला मदु ला धाये नं मफुत, दःसा चाहिँ नि, थन न्यंकेगु जुइ। थथे रमेश मानन्धरजुं 1144/10,1/1,2 धकाः च्वयादिल। वय्‌कलं थ्व नेपाल संवत्‌त झीसं आखलं मच्वसे अंकं च्वयेगुपति तरिका थन च्वयातःगु जुल। वय्‌कःयात सुभाय् दु। थथे सानुबाबु महर्जनजुं नमस्कार ज्वजलपा धकाः च्वयादीगु दु। जिगु नं छितः चाहिँ नमस्कार नं दु, ज्वजलपा नं दु। सानुबाबु महर्जन यलय् च्वंम्ह छम्ह नांजाःम्ह गायक खः, ल्याय्म्ह गायक खः। वय्‌कःया म्ये झीसं थ्व ज्याझ्वलय् नं इलय् ब्यलय् बरोबर हाय्‌काच्वनागु दु। वय्‌कः छम्ह बांलाःम्ह पति नं गायक खः। वय्‌कःयापाखें झीसं मेमेगु म्ये नं आशा याये थ्याः। थ्व धुंकाः राधिका कसाःजुया कमेन्ट थुकथं वयाच्वंगु दु। ज्वजलपा, न्ह्याइपुक मुक्कं नेवाः म्ये जुल हे, मुक्कं नेवाः म्ये जक न्यनाः लय्तायाच्वनाम्ह जि। नेवाः म्ये दथुइ खय् भाय् छपु म्ये हाका हःबलय् साक्क नयाच्वनागु जापेलय् फि न्ह्यः थें जुल गुरुजु। न्हाय्पनं न्यने हे लःलः मधाय्कू गुरुजु, पलख मोबाइलय् स्याना बिया। खय् म्ये ला न्ह्याथाय् नं न्यने दु। वालय् छकः जक न्यने दइगु नेवाः म्ये जुल, मुक्कं नेवाः म्ये जक न्यने मखंबलय् नुगः हे मछिन। भलसा काये, लिपा अथे जुइ मखु, जिगु थ्व खँ सुयां नुगलय् दीसा माफ यानादिसँ धकाः राधिका कसाःजुं च्वयादीगु जुल। कसाः गुरुमां, छितः जिं बांलाक हे म्हस्यू। नुगलय् दीगु कमेन्टया लागि यक्व यक्व सुभाय् दु। थ्व नेवाः म्ये जुल, खय् भाय् म्ये हाकागु न्हाय्पनं न्यने मयय्कल, थुकिया लागि क्षमा फ्वनाच्वना। छिगु नुगः खँयात ध्यानय् तयाः थौं मुक्कं नेवाः म्ये जक हाय्केत्यना, कमेन्टया लागि सुभाय् दु। आः नेवाः म्ये हे न्यनादिसँ, थ्व म्ये न्यनाः मोबाइल लिसले माली मखु, बैस दतले मुना थन थः नं सुख धकाः। थ्व म्ये च्वयातःम्ह विनोद हृदय शाक्य खः, वय्कः ल्याय्म्ह बैसय् चाहिँ मन्त, संगीत तयातःम्ह अनिल तुलाधर खः, अले हालातःम्ह पवित्र कसाः खः। थ्व म्ये हालातःम्ह पवित्र कसाः काय् भाजु मखु ला, न्यनादिसँ काय् भाजुया म्ये मानं नं, अले जिमिसं नं न्यने। बैस दतले मुना थन, थन सुख धकाः, थन सुख धकाः। बैस दतले मुना थन, थन सुख धकाः, थन सुख धकाः। मखु खनी थन धन जक, मखु खनी थन धन जक, रोग कये धुंकाः, रोग कये धुंकाः। बैस दतले मुना थन, थन सुख धकाः, थन सुख धकाः। जि अज्ञानी सुख धकाः धनया ल्यूल्यू जुया। मखु खनी थन धन जक, बैस फुइ धुंकाः। जि अज्ञानी सुख धकाः धनया ल्यूल्यू जुया। मखु खनी थन धन जक, बैस फुइ धुंकाः, बैस फुइ धुंकाः। धन दतले दु थः जन सकतां प्रिया। मदु खनी मदय्वं श्री बल फुइ धुंकाः, बल फुइ धुंकाः। बैस दतले मुना थन, थन सुख धकाः, थन सुख धकाः। सुख जुइवं ल्वःमनी प्रभु, च्वना थन धन मुना। दुःख जुइवं कमेन्ट ब्वब्वं म्ये हाय्‌क हाय्‌कं नांजाःम्ह लोक साहित्यविद् करुणाकर वैद्यया जन्मदिनया लागि चाहिँ तयार यानागु पति म्हसीका हे ब्वये चाहिँ ल्वःमनाच्वन। आः यात करुणाकर वैद्यया म्हसीका छत्वाः न्यने, अले लिपा हानं चाहिँ नि झीसं कमेन्ट व चाहिँ नि म्ये नं न्यनेगु जुइ। करुणाकर वैद्यया परम्परागत नां व थर करुणाकर शाक्य वंश खः। वय्‌कः च्वनीगु थाय् लगंख्यः यलय् खः। वय्‌कः बूगु नेपाल सम्बत 1034 गुंलाथ्वः एकादशी, मदुगु नेपाल सम्बत 1109 गुंलाथ्वः पञ्चमी खुन्हु खः। मांया नां रत्नमाया वैद्य, बौया नां श्रीमान वैद्य। वय्‌कःया जहानया नां तेजमाया शाक्य खः। वय्‌कःपिनि दिवाकर वैद्य, जयकर वैद्य व सुभाकर वैद्य स्वम्ह काय् व छम्ह म्ह्याय् दु। म्ह्याय् अनागारिका कुसुम खः। थथे नातय् खँ ल्हायेबलय् करुणाकर वैद्य नांजाःम्ह विद्वान जगतमान वैद्य अथे धर्मादित्य धर्माचार्यया सद्य काय्‌चा खः। वय्‌कलं ब्वनातःगु शिक्षा धइगु बीएससी, डिप्लोमा इन सेरामिक्स, बनारस विश्वविद्यालयपाखें खः। वय्‌कः कलेजया गुरु नाप वैज्ञानिक नं खः। वय्‌कलं नेपाल भाषाय् पुलां बाखं नामं खुगूगु व देश देशावरी बाखं नामं छगू अनुवाद बाखं सफू नं पिकयादीगु दु। नापं खय् भाषां खुगू, अंग्रेजी भाषां प्यंगू सफू पिहां वःगु दु। थुलि सफू मध्ये नेपाल भाषाय् पुलां बाखंया सफू न्यायेगु मदये धुंकल, मेगु पिकायेगु कुतः नं खने मदु। तर खय् भाय् व अंग्रेजी भाय् लोक बाखं धाःसा आः नं न्हू न्हूगु संस्करण पिहां वयाच्वंगु दनि। थ्व बाहेक मेमेगु विज्ञान व प्रविधिया थीथी सफू नं तःगु मछि पिहां वःगु दु। वय्‌कलं नेपाल सम्बत 1077 व 1079 सालय् मदन पुरस्कार व नेपाल सम्बत 1087 सालय् युनेस्कोपाखें लोक साहित्यया लागि युनेस्को पुरस्कार नं प्राप्त यानादीगु दु। करुणाकर वैद्ययात सत्यमोहन जोशीं जिमि गुरु धकाः नालातःगु दु। जोशीजुं त्रिचन्द्र कलेजय् ब्वनाच्वंबलय् वैद्य छेँय् वनाः ट्युसन ब्वं झाइगु जुयाच्वन। वैद्य पुलां बाखनय् ध्यान दुम्ह, अले सत्यमोहन जोशी नं लोक साहित्यपाखे रुचि दुगुलिं वय्‌कःपिनि स्वापू बांलाः। जोशीजुया धापू कथं करुणाकर वैद्य गन गन वन, अन अन च्वंपिन्के छंके पुलां बाखं वः ला धकाः न्यना स्वइगु व वः धाःपिन्पाखें बाखं कंकाः थःम्हं न्वय् वय्‌काः लिपा छेँय् वयाः च्वयातइगु जुयाच्वन। थ्व धइगु नेवाःतय्‌गु थाय् जक मखु, गांगामय् जिल्ला जिल्लाय् वनीबलय् नं वय्‌कलं अनेक लोक बाखंत मुंका हयातयादीगु दु। वय्‌कःया खय् भाय्‌यागु लोक बाखंत आः नं रत्न पुस्तक भण्डारं न्हू न्हूगु संस्करण पिकया हयाच्वंगु दु। खय् भाषाय् आः नं लोक बाखंया मागत दु। जिं नं आः आः हे तिनि वय्‌कःया खय् भाषां पिकयातःगु पति लोक बाखं सफू न्याना हयागु दु। वय्‌कःया बारे नातिबज्रया धापू कथं अप्वः मनूतय्‌सं करुणाकर वैद्ययात म्हसीकेगु थाय् धइगु जिगु हे सफू धुकू खः। वय्‌कः सफू पसलय् बरोबर झाः, यक्व वःसां खँ ल्हायेगु बानी धाःसा मदु। नातिदाइ नं खँ मल्हात कि वय्‌कः न्ह्यलं ब्वाये धुंकीगु जुयाच्वन। जिं नं करुणाकर वैद्ययात नातिदाइया पसलय् यक्व खं, तर वय्‌कःयात बांलाक म्हस्यूसां खँ धाःसा ल्हाये मन। सायद वय्‌कःया खँ ल्हायेगु बानी मदुगुलिं जुइमाः, मखुसा जिं नातिदाइया पसलय् च्वनाः हे सुरिबार भिवा, रामशेखर, बासु पासा थें ज्याःपिं अग्रजपिं नाप पासा कथं जिं हने फत। लकडाउन इलय् जिं करुणाकर वैद्यया नेपाःया पुलांगु बाखं नांगु सफुतिइ च्वंगु तःपंछ्या बाखं ब्वनाः फेसबुकय् पोस्ट याना। सकलें छेँय् कुंकाच्वनेमाःगु इलय् न्हिं छपु पोस्ट याःगु वय्‌कःया बाखं तसकं लोकं ह्वात। प्रेमबहादुर कसाः वय्‌कःया बाखं जक ब्वब्वं उबलय् जि ला नांजाःम्ह बाखं वाचक हे जुल खनी, थ्व खँ जिं मस्यू। लिपा लकडाउन खुल्ला जुइ धुंकाः छेँनं पिहां वनाबलय् म्हस्यूपिन्सं लकडाउनबलय् दाइगु बाखं जक न्यनाच्वनीगु धाइपिं हे यक्व दत। अझ गुलि गुलिसिनं ला छम्ह बुराम्ह मनुखं बाखं कना हइगु न्यने हे न्ह्याइपुसे च्वं धाइपिं नं उलि हे दु जुयाच्वन। उबलय् जि उलि प्रख्यात जूगु धइगु हे वय्‌कलं मुंकातःगु नेपाःया पुलां बाखं नांगु सफू ब्वनाः हे खः। वय्‌कःया बाखं सफू यक्व मदयाः जिं नातिदाइया भिन्चायात सफू दु ला धकाः न्यना। नातिदाइया भिन्चां नं सफू मदु धयाः आशा सफूकुथिइ वनाः प्यंगू न्यागू सफू फोटोकपी यानाः बिहल। वय्‌कःया लोक बाखं ब्वनाः प्रचार यानागुलिं हे लोक साहित्य परिषदं बीगु याना वयाच्वंगु वय्‌कःया नामय् करुणाकर सिरपाः नं जिं लःल्हानाः काये खन। थौंत वय्‌कःया बारे थुलि हे याये। अन्तय् वय्‌कःया 110 कःगु जन्मदिनया न्हिसं वय्‌कःयात लुमंकाः भावपूर्ण श्रद्धाञ्जलि देछायाच्वना। वैज्ञानिक नाप लोक साहित्य संकलक करुणाकर वैद्यया चाहिँ नि संक्षिप्त परिचय धुंकाः आः गुंलाया ई जुयाः गुंलाया धुन छपु न्यनादिसँ। गुंला लसि वःगु गुंलाया धुन धुंकाः आः किरण खड्गीजुया चाहिँ नि कमेन्ट स्वये। ज्वजलपा दाजु, सोमबारनिसें पवित्रगु ला गुंला सुरु जुइत्यंगु जुयाः गुंलाया लसताय् सकल नियःमिपासापिन्त नापं हनेबहःम्ह ज्याझ्वः न्ह्याकूमिपिन्त चाहिँ नि भिन्तुना देछायाच्वना। ज्याउलि ख्यलय् जक मखु, थति त्वालय् नं बहनी लाय्‌कलय् पुजा हयाः छायेगु चलन दु दाजु। छाय्‌धाःसा जि अन जन्मे जूगुलिं न्हापांनिसें जिं खनाच्वनागु दु। थौं गुंला सुरु जुइगु धुंकाः यलय् न्ह्याइगु नखःचखःया बारे छिपाखें छुं छुं खँत सीके दइगु आशा यासें गुंलाया म्ये सफू सकल नियःमिपासापिन्त द्यंकाच्वना धकाः वय्‌कलं चाहिँ नि कमेन्ट च्वयादीगु जुल। किरण खड्गी भाजु, छिगु कमेन्टया लागि चाहिँ यक्व यक्व सुभाय् दु। जिं मस्यूगु खँ थुके वःगु दु। झीसं स्यू अनुसार चाहिँ नि पुचं चाहिँ नि पुजा ज्याउलि ख्यलय् यंकी, अले अन ह्वलिबलय् ज्याउलि ख्यः जुल धकाः धइगु जक स्यू। तर छिं थन जिमिसं मस्यूपति खँ नं च्वयादिल। लाय्‌कलय् चाहिँ नि थति त्वालय् नं चाहिँ नि पुजा हयेगु चलन दुगु जुयाच्वन। थ्व छि अन च्वंम्ह जूगुलिं चाहिँ बांलाक हे स्यू जुल। तर थ्व चाहिँ नि खँयात चाहिँ नि उलि प्रचार प्रसार याये मवःगुलिं सुनानं मसिल। आः थुइत नं भचा प्रचार प्रसार हये माःगु पति जिं महसुस याना ला। आः थ्व कमेन्टया लागि छितः यक्व यक्व सुभाय् दु। छिसं चाहिँ नि थौं नखःचखःया बारे छुं छुं खँ सीके दइ धकाः चाहिँ नि आशा यानादीगु जुल। आः थौं भचा झीगु ज्याझ्वः ताःकः जुइ थें च्वन। झी गुंला नकतिनि क्यन, गुंला बाकि हे दनि मखु ला। लिपा पालय् गुंलाया बारे झीसं छुं छुं चाहिँ नि छलफल यायेगु जुइ। गुंलाया म्ये हाय्‌के न्ह्यः छकू कमेन्ट का, अले छिगु इनापया म्ये हाय्‌के। थन न्ह्यःने वयाच्वंगु कमेन्ट किशोर तुषःयागु खः, वय्‌कलं थुकथं च्वयादीगु दु। ज्वजलपा दाजु, थुगु म्ये झ्वः ज्याझ्वलय् रेडियोय् भतपतिं मथूगु म्येत वइबलय् न्यने आनन्द तासें मचाय्‌के आहा धाये वये यः। तर रेडियोय् अथे मखु, थौं छु म्ये थ्वइ, निन्हु मपाक हाकनं व हे म्ये थ्वय्‌का हइ। द्वलंद्वः म्ये भण्डारण जुयाच्वंगु दःसां, थःपिनिगु म्ये बियातःसां दच्छि छकः नं हाय्‌का हइ मखु। थन नं वालय् छकः वइगु ज्याझ्वः जूसां इलय् ब्यलय् हाय्‌का हइ, मन याउँसे च्वं। आः 21 गतेनिसें गुंला क्यने बाहा बहिलय् न्हिथं तइथें दाफा भजन, ज्ञानमाला भजन, बाखं कंकेगु इत्यादि धर्मकर्मया ज्याझ्वः जुइगु याइ। थुकित ल्वय्‌क तुषःया रचनाय् अमरराज दाजुया लसय् रमणराज, रमणराज खइ मखु, अमरराज हे जुइमाः ला। अमरराज व रमणा श्रेष्ठया सलय् थ्वयाच्वंगु झीगु थ्व बाहा बहि, झीगु थ्व पुण्यभूमि म्ये छपु सकल नियःमिपिन्त न्यंकेत देछायाच्वना। जिं नं न्हाय्‌पं प्वाः चाय्‌काः पियाच्वने। थौंयात थुलिंचा, घ्यः तयेगु कुलिंचा, सुभाय् धकाः वय्‌कलं छगू चाहिँ इनाप नं यानादीगु। नियःमिपिन्त सुचं थुगु म्ये स्वये मं दुपिन्सं युट्युबय् झीगु बाहा बहि टाइप यात कि लुया वइ, मन सिचुक स्वयादी फइ धकाः चाहिँ वय्‌कलं धयादीगु जुल। किशोर तुषःजु, आः छिगु इनाप कथं छिगु हे म्ये चाहिँ जिं हाय्‌के त्यना। थ्व म्ये छिगु नामय् जक हे मखु कि चाहिँ नि किरण खड्गीजुया इनापय् नं चाहिँ नि मंकाः धायेमाल ला। न्यनादिसँ, झीगु थ्व बाहा बहि, झीगु थ्व पुण्यभूमि, श्रद्धालु जन झी सकलें मुनाः ज्ञानमाला म्ये झीसं हाले नु। ज्ञानया ज्योति नुगलय् दुने त्वःसा जीवनया लँ झी सुख जः खया वइ। पंगःया फसं न्ह्याक्व हे कःसां पंगःत चीकाः न्ह्याये नं सया वइ। थ्व म्ये च्वयातःम्ह किशोर तुषः हे जुल। अले लय् चिनातःम्ह अमरराज शर्मा, हालातःम्ह नं अमरराज शर्मा व मिसाया नां छु जुल? रमणा श्रेष्ठ जुल। न्यनादिसँ। झीगु थ्व बाहा बहि, झीगु थ्व पुण्यभूमि। झीगु थ्व बाहा बहि, झीगु थ्व पुण्यभूमि। श्रद्धालु जन झी सकलें मुनाः। श्रद्धालु जन झी सकलें मुनाः। ज्ञानमाला म्ये झीसं हाले नु। ज्ञानमाला म्ये झीसं हाले नु। झीगु थ्व बाहा बहि। ज्ञानया ज्योति नुगलय् दुने त्वःसा जीवनया लँय् झी सुख जः खया वइ। ज्ञानया ज्योति। बाहाः बही। जिगु थ्व पुण्यभूमि, जिगु थ्व बाहाः बही। बुद्धया ज्ञानं झीसं नाले सःसा सुखया झीगु लँपु नं लुइगु। बुद्धया ज्ञानं झीसं नाले सःसा सुखया झीगु लँपु नं लुइगु। सय्‌कागु ज्ञानं इनाबी फःसा। सय्‌कागु ज्ञानं इनाबी फःसा। झीपिं सकलें उद्धार जुइगु, उद्धार जुइगु। जिगु थ्व बाहाः बही, जिगु थ्व पुण्यभूमि, जिगु थ्व बाहाः बही, जिगु थ्व पुण्यभूमि। श्रद्धालुजन झी सकलें मुना। श्रद्धालुजन झी सकलें मुना। ज्ञानमाला म्ये झीसं हालेनु। ज्ञानमाला म्ये झीसं हालेनु। जिगु थ्व बाहाः बही, जिगु थ्व पुण्यभूमि, जिगु थ्व बाहाः बही। धूसलं च्वयातःगु म्ये धुंकाः पुलांगु म्ये न्हूदँ यानाः हालातःगु पति म्ये न्यंके त्यना। ताःदत थ्व म्ये महाय्‌कूगु। म्येया ब्वलं नं थथे धयाच्वंगु दु, ताःदत मखनागु ल्वःमंला रत्न। थ्व म्ये हालातःम्ह पुलांम्ह सदाबहार गायक पन्नाकाजी शाक्य खः, तर म्हाइपुगु खँ, थ्व वय्‌कःया सलय् गनं सुरक्षित जुयाच्वंगु मदु। न्हापायापिं न्यंपिन्सं रेडियो नेपालय् थ्व म्ये हाय्‌काः हइगु न्यंपिं यक्व दु, उकी मध्ये छम्ह थ्व मनू नं खः। तर थ्व म्येया रेकर्ड मदुगुलिं लिपा थ्व हे म्येगः व लसय् पन्नाकाजी शाक्यया काय् भाजु प्रवेशमान शाक्यं फक्व ब्वनं हालातः थें च्वंक हालातःगु दु। थ्व म्ये च्वयातःम्ह नातिकाजी श्रेष्ठ खः, अले लय् तयातःम्ह नातिकाजी श्रेष्ठ खः, अले थुकिया ओरिजिनल सः पन्नाकाजी शाक्य धकाः धायेमाल। आः थुकियात हालातःम्ह पति प्रवेशमान शाक्य खः, न्यनादिसँ। ताःदत मखनागु ल्वःमंला रत्न ल्वःमंला। ताःदत मखनागु ल्वःमंला रत्न ल्वःमंला। अष्टमीया अपसं च्वना च्वभा दय्‌के वयाबलय् अष्टमीया अपसं च्वना शोभा दय्‌के वयाबलय् भाजंगालय् नापलाःगु ल्वःमन ला, रत्न ल्वःमन ला। तादत मखनागु ल्वःमन ला, रत्न ल्वःमन ला। तादत मखनागु ल्वःमन ला, रत्न ल्वःमन ला। थिला पुन्हि चिभा ननि झःझः धाःगु तिमिला जलय्। थिला पुन्हि चिभा ननि झःझः धाःगु तिमिला जलय्। यःमरि इना नइगु ल्वःमन ला, रत्न ल्वःमन ला। तादत मखनागु ल्वःमन ला, रत्न ल्वःमन ला। तादत मखनागु ल्वःमन ला, रत्न ल्वःमन ला। अष्टमीया अपसं च्वना गुजेश्वरी दय्‌के वया। अष्टमीया अपसं च्वना गुजेश्वरी दय्‌के वया। मछाः मछाः न्हतुया वनागु ल्वःमन ला, रत्न ल्वःमन ला। तादत मखनागु ल्वःमन ला, रत्न ल्वःमन ला। तादत मखनागु ल्वःमन ला, रत्न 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 ल्वःमन न्यनातनादिल सञ्चरवादपतिं पौष जुइगु नेवाः म्हिगः। थौंया 121कःगु नेवाः म्हिगः क्वचाल। ज्याझ्वः न्यनाः लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। थौंयात थुलि हे जुल, मेगु वालय् 121कःगु नेवाः म्हिगः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियाच्वना। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये। गुँला झःझः धाय्‌क हनाः जीवनया रस ताय्‌कादिसँ।